और अम्बनोर मरा की ख़ोंड़हा परदा लगी भैया रे, नम्है ख़ोंड़हा परदो का मला भैया, नम्है ख़ोंड़हा परदो का मला। बला आयो गे पारे गए होले, देवरा महाया मला होले, खाते राजी, आरे मला होले, खाते राजी। बला आयो गे होरमर की धरम परदा लगी भैया रे, नम्है धरम परदो का मला भैया, नम्है धरम परदो का मला। पारे दय होले, आया मला होले खाते राजी, आरे मला होले बिली राजी। आगे बरचकी रई, कोहा बरचकी रई, बिल्ली एथरआ लगी, आलर धर्मा नू समाज संगे जोड़चर और आ समय धर्मन आगे तरोइया ती समाज ता आलर छोटे कोहा, अमीर गरीब, होरमर बराते आस्था नू विश्वास नन्ते आ धर्म गही रास्ता नू चलरना गे काम नंजर, चलरर, से आलर इन्ना कोहा कोहा बंगला कमचर, कोहा कोहा एड़पा कमचर और कोहा कोहा बुद्धिजीवी मंजर। नमा गे भी एन्नेम नम्है धर्म अड्डा नू बराते व्यवस्थित मन्ना की जरूरत रई। नम्है गुसन हुरमी रई, राजी पार्टी, एड़पा पल्ली, तरह तरह के नम्है धन दौलत रई। अन्नु भी नाम इन्ना गरीब और गरीब बाला लगदत, अपने आप नू भी नाम गरीब सोच उइकत, गरीब लेखा रअना, गरीब लेखा ओन्ना, गरीब लेखा बोली बचन, गरीब लेखा नम्है व्यवहार। तो नमा गे इन्ना ई नम्है दिमागन, नम्है विचारन, नम्है सोचन आगे बढ़बओत, ताकि नम्है धर्मेस और चाला आयो ती अच्छा अच्छा लूर बुद्धि चिओत। बात नाम धर्म अड्डा, चाला अड्डा बराती नाम अर्जी बिनती ननोत। नम्है आवाजन धर्मे बाबस, चाला आयो, आदि शक्ति, सिरा सिद्धांता आयो बाबर मेनोर, नम्है आवाज आर मेच्छा कालो, तो नमा गे आर सुख शांति, एड़पा पल्ली लेके, बाल बच्चा लेके, जीवन नू नमा गे आगे बढ़रआ गे आशीर्वाद चिओर। क्योंकि नाम नम्है धर्मेसिन, चाला आयोन और नम्है पूर्वजरिन नाम याद सही ढंग से नना पोल्लालदत, से ले नमा गे कृपा मल ख़क्खरआ लगी। तो धर्मेस बिना, चाला आयो बिना नाम एकअम सोचोत, अदिगे आशीर्वाद दुआ मल ख़क्खरो, तो नम्है सोचका दायक सफल मन्ना नू बहुत ही दिक्कत मना ओंगी। से ले नमा गे धर्मेसिन पैरी पतवारी याद रअना चाही। और सप्ताह नू ओन्दुल नम्है जियन ता जो दुख रई, दर्द रई, या नोड़रा गे जिया कायन चाला टोंकन बराते नाम अपन दुखन दर्दन नाम तेंगोत, धर्मेसन कनखरोत, चाला आयोसन कनखरोत। इन्ना नाम धर्मेसिन और चाला आयोन अम्बा ती अड़ोस पड़ोस ता आलर इन्ना विश्वास नन्दत, ई साथ चिओस, आ साथ चिओस, फलना साथ चिओस, लेकिन वास्तविकता अगर सच रई तो इन्ना आल जातियर नेह मल साथ चिओर। निंगा साथ दू अड्डन ती मात्र ख़क्खरआ ओंगी, धर्मेस ती और चाला आयोन ती और निंग्है आत्मन ती। ये साथ निंगा हमेशा चिओ। नीन जैसा विचार होय, जैसा सोच होय, जैसा गर्व होय, जैसा नलख ननोय, अन्नेम निंग्है आत्मा और धर्मेस निंगा साथ चिअनू रओस। लेकिन आल जाइतर एका बारी अम्बर चिओर, एका बारी धोखा चिओर, बअना मुश्किल रई, लेकिन निंग्है आत्मा और धर्मेस जब तक निंग्है जिया रओ, कया रओ, तब तक आस निंग्है संगे रअस। सुख नू भी रअस, दुख नू भी रअस, आस हुरमी बकी रअस, लेकिन नीन बआ एंग्है भाई बंधु रअनर, एंग्है बहिन रई, एंग्है आयो बाबा रअनर, लेकिन आर एका बारी निंगन धोखा चिओर बअना मुश्किल रई। तो से ले नमा गे धर्मेसिन और चाला आयोन और नम्है पूर्वजर जो रअनर सिरा सितन दिनम आयो बाबर भाई बहिनर गही आशीष दुआ नमा गे ख़क्खरना चाही कि नम्है जीवन नू इन्द्रिम काम सफल मन्ना चाही। नम्है इन्ना आर्थिक स्थिति बहुत ही कमजोर मना लगी रई, नमा गे एकासे मजबूत मनो, एकासे मजबूत ननोत, इदी गे पिता बहुत सा विचार अपन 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 हिके, इन्ना धन इत्तिम हुरमी कोहा शक्तिशाली हिके, तो पैसा के बिगर दुनिया नू एन्दरा हूँ मल्ला बअनर, सही बात बअनर। इन्ना भगवान ख़क्खरा ओंगी, धर्मेस ख़क्खरा ओंगदस, लेकिन वाले इन्ना धन मल ख़क्खरा ओंगी। तो नमा गे धन तरा भी बहुत ज्यादा ध्यान चिअना रई कि नाम एकासे पैसा कमओत। नम्है आदिवासी समाज नू पहले दिम बिजनेस की क्षेत्र नू नलख नना बल्ला लियर।